डायलॉग है। तो सुन मोर भाई, कांच की शीशी में जामुन के दाना, और लड़की पटाना ना, महादेव घाट आना। राइट है डार्लिंग। हाँ मेरी जान कर। काय बात जाना, तेला बता, का बोले, तेकर बाद रेंगना, तेला बता। हाँ? ये मैं पहले रेंगना। हाँ ना भैया। राइट है ना डार्लिंग, बोलो, ओकर बाद चलबे, ठीक है? है ना? दोस्तों, आज निपोरी टाइप से के पानी गिरत हे और हमन आगी तापत, आगी जला के बैठे हैं। देखो, हमर मोहल्ला के दोस्त मन हरे। जय जोहार भाई, सबो झन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोर से चिल्लावा, निपोरी के हो, खाया कि नहीं खाया? जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय जोहार दोस्तों, जय छत्तीसगढ़। दोस्तों, मैं गोपाल आदित्य, आप मन के फिर से स्वागत है मोर चैनल छत्तीसगढ़ी व्लॉग्स में। दोस्तों, आज मौसम बहुत अच्छा है, बाहर के मौसम आप मन देखत हो। और आज रोमांटिक से मौसम में आज हमन आए हन रील्स बनाए बर। दो तीन झन मिल के आए हन दोस्तों, अभी एक के बाद एक सब झन ला मिलवाबो। फिलहाल अभी लोकेशन के बात करो तो यह हमर रायपुर के इंद्रप्रस्थ लोकेशन हरे, ये छोटे से गार्डन हरे। देखो, गार्डन के सामने में हमन एक मस्त रील्स वगैरह बनाबो। तो एकरा कौन कौन से रील्स बनाबो, आप मन ला हमर के इंस्टा आईडी में जाके मिल जाही। इंस्टा आईडी आप मन जानत हो, फॉलो कर ले हो, मोला नहीं करे हो तो जाके डिस्क्रिप्शन पर लिंक है, जाके फॉलो कर लो। और हमन आज तीन झन आए हन, मैं अकेला नहीं हूँ दोस्तों, तो आप मन ला मिलवात हूँ मैं। तो दोस्तों, अभी मैं आप मन ला बोले कि हमन तीन झन आए हन वीडियो बनाए करके, तो सीनू भाई ला तो आप मन जानते हो, बहुत वायरल है शायरी, राइट है ना डार्लिंग वाला डार्लिंग। जय जोहार भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आए हन वीडियो बनाए बर। मौसम ला देखो, बहुत सुंदर है, चमकत नहीं है लेकिन एकदम अच्छा है मौसम। हाँ, मजा आथे घूमे बर। मजा आगे पूरा एकदम। अभी वीडियो बनाबो, अभी एक आध दो ठो वीडियो एकदम तगड़ा वाला बनाबो, एकदम जल्दी जल्दी। लाइक फॉलो करू हमन के, तुमन फॉलो करबे नहीं करत हो। भाई, 5 लाख पहुंच गए वीडियो। हाँ, 5 लाख। धन्यवाद। ठीक है भैया, धन्यवाद भैया, है ना। अब हमारे साथ भी है, आप मन जी, नाम बता दो। पूर्वी वैष्णव। इंस्टा आईडी वगैरह भी बता दो। जी, पूर्वी वैष्णव 339। तो दोस्तों, अभी हमन तीनों झन आए हन रील्स बनाए बर, मस्त टाइप से के रील्स बनाबो। तो बहुत जल्दी आप मन ला देखे मिलही हमन के इंस्टा आईडी में। चला फिर वीडियो शुरू करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और दोस्तों, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, हमन के जो वीडियो है ना, सीनू भाई के साथ मीटअप में जो वीडियो बना रहे, 5 लाख पहुँच गए यार वो। ओ my God, 5 लाख पहला वीडियो गिस हे यार मोर। बहुत बहुत धन्यवाद सबो झन ला भाई, 5 लाख के हमर वीडियो, 5 लाख पहुंच चुके हैं। अब देखथन ना कितना जाए। सपोर्ट करू भैया, ठीक है। अभी तो अब बंद करथन, अभी थोड़ा वीडियो व्लॉगिंग बंद करथन, बस रील्स वगैरह बनाथन अब आप मन। काय बात जाना, तेला बता, का बोले, तेकर बाद रेंगना, तेला बता। हाँ? ये मैं पहले रेंगना। हाँ ना भैया। राइट है ना डार्लिंग, बोलो, ओकर बाद चलबे, ठीक है? है ना? ऐसे करे, बाल ऐसे करके, ठीक है? देख ना, मोला सिखोथे। चल। मोर बाल ऐसे करे में नहीं लागे, मैं हंसता तब तक मैं एक नंबर बनथे स्लो मो। चल, हंसे कर। ओके, 3, 2, 1। रुक ना, गाड़ी आ गई, भाग। अरे यार। चल अब कर। 3, 2, 1, स्टार्ट। तो सुन मोर जान, मैं तोर राजा अउ तै मोर रानी। अउ एक बार वीडियो वायरल होवन दे मोर जान, पूरा बन जी, पूरा प्रेम कहानी। राइट है ना डार्लिंग? बस, छोड़ ना, मैं गिर जाऊँ। एक नंबर। तो जगह बहुत ही प्यारा है यार, काबर कि बिल्कुल शांत है, एकदम नेचुरल आवाज़ है, चिरई के अपन चू चू करके आवाज़ सुनाई देत होही, ओकरे लिए जगह ना मस्त वीडियो बनाए के मन लगत है। और एक नंबर वीडियो भी हमन क्रिएट करबो। तो दोस्तों, लोकेशन चेंज, दूसरा लोकेशन पे आए हन वीडियो बनाए बर। अभी देखो, ये कातिल अदा तोरे वाला गाना भी बनात हन, करण किरण के जो सॉन्ग है तेमा। होथे यार, तो ले तो। दोस्तों, वीडियो बनात बनात मोला तो प्यास लग गया। ये दे, मैं थम्स अप पिया। महू लागत है, लेकिन ये नहीं देथे। थम्स अप है बहन, पी लेना। हमू लागत है, लेकिन ये भाई कोल्ड ड्रिंक पिलाते। ले, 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 ले। ऐसा कैसा चलेगा भैया? ऐसने भाई मिल जाए तो फिर बहनी मन तर गए। ले ना, ले ना, पी ले भाई, पी ले। नहीं, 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 नहीं। भाई नहीं तो। तो दोस्तों, अभी लोकेशन चेंज करत हन, इंद्रप्रस्थ से महादेव घाट जात हन। अब चला अपन महादेव घाट के रील्स कैसे बनात हन, वो दिखात हन। और ये सीनू भाई अब आगे, सबसे आगे। तो दोस्तों, अभी पहुंच चुके हैं महादेव घाट। ये देखो, ये हरे एंट्री सस्पेंशन ब्रिज के। अब ऊपर जाबो, घूम के आबो। फिर बोल, सीनू भाई, एक डायलॉग है। तो सुन मोर भाई, कांच की शीशी में जामुन के दाना, और लड़की पटाना ना, महादेव घाट आना। राइट है डार्लिंग। हाँ मेरी जान कर। तो दोस्तों, यार स्टार्टिंग पॉइंट है, यहीं पे खाटी टाइप से स्लोमो ले हन, आप मन ला देखे मिलही। ये चढ़त हन सस्पेंशन ब्रिज के ऊपर में। ये देखो, वो साइड हे नदी, माहौल देखो वो साइड से, मंदिर हे वो साइड। स्टार मन अभी रील्स बनात हे, स्लोमो वगैरह बनात हे। और ये साइड ला देखो यार, वाओ, या खाटी टाइप से चलिस हे। बने से तो चले हस ना, मजा आ गया, चले हस ते। देख, टुरी मन देख, टुरी मन देख, डांस करत हे ऊपर। ओए दे। चालू करके दिखा दे। नाच नाच के रील्स बनात रहिस बहुत ज्यादा। तो दोस्तों, वीडियो मैं खतम करत हूँ। वीडियो आप मन ला कैसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बता दो। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो। मिलथन ऐसे ही नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। राम राम संगवारी हो। राम राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दोस्तों, ये जगह मस्त है यार, एल्बम शूट करे बर। फिलहाल एकर हमन ज्यादा नहीं रहन, मजा नहीं आए गार्डन वार्डन में। चलथन अब।